इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Keshkal के प्रवास म पहुंचे सीएम भूपेश बघेल टाटामारी गांव पहुंच के लोगन से करिस भेंट मुलाकात। टाटामारी के टूरिज्म इंफॉर्मेशन सेंटर के करिस शुरुआत। 146 करोड़ रुपया के विकास कार्य के करिस लोकार्पण। प्रदेश म अब गरम होवत जात हे चुनावी मुद्दा। बयानबाजी ऊपर लगातार होवत हे सियासत। कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम तंज कसत हुए भाजपा ले सवाल करत पूछिस, 15 साल से सीएम रहे हे रमन सिंह के चेहरा, काबर भाजपा नी करत हे आघू? केंद्र म मोदी सरकार के 8 साल पूरा होए म भाजपा कस लिए हे कमर। सीएम रमन सिंह कहिस, 8 साल पूरा होए म अब कई केंद्रीय मंत्री मन छत्तीसगढ़ के करही दौरा। केंद्र सरकार के योजना के करही प्रचार, केंद्र सरकार के बताही उपलब्धि। दीपका विस्तार परियोजना म काम करत एक इंजीनियर 100 फीट ऊंचा टंकी म चढ़ के करिस हंगामा। इंजीनियर अपन सीनियर मन से परेशान होए के बात करत हुए कहिस, सीनियर मन के परेशान करे के कारण करना हे आत्महत्या। जांजगीर म इतवार बिहनिया होए सड़क हादसा म युवक के दर्दनाक मौत। बाइक सवार ल बस मारिस टक्कर, फेर 100 मीटर घसीट के ले गइस आघू, युवक के होइस मौत। मुंगेली के सेमरचुआ स्कूल म फीस के नाम म अवैध वसूली करे जाए के आघू आइस मामला। छात्र मन से शाला शुल्क के नाम म 600 से 900 रुपया के करे गइस मांग। शिकायत के बाद भी जिम्मेदार दिखत हे बेसुध। प्रदेश म लगातार जारी हे मवेशी मन के तस्करी। अवैध तरीका ले तस्करी होए ले प्रदेश ल होवत हे पशुधन के हानि। लोरमी पंडरिया मार्ग म 25 भैंस मन ल भर के कत्लखाना ले जावत ट्रक ल पकड़िस पुलिस। रायपुर गोबरा नवापारा के कुरा गांव म किसान के रस्ता रोक 90,000 के लूट करइया चार आरोपी तक पहुंचिस पुलिस। बैंक ले पइसा लेके आवत किसान ला रस्ता म रोक के मारपीट अउ लूट के वारदात ला दिए रहिस अंजाम। अउ छत्तीसगढ़ म ए बछर समय से पहिली पहुंचही मानसून। केरल म मानसून के दस्तक के बाद अब 10 जून तक प्रदेश म मानसून के हो सकत हे एंट्री।